ते। वा, वा। हम जन्मेन आये ते। हा। सारो दुनिया हसरो तो। हसरी ती। अरे जना हम आवडा घरदार बाल बच्चा छोडतानी जारे छा। हा। आज हम हसरे छा, तम रोरे छा, तम। पंढरीनाथ भगवान की, जगदंबे मातोसरी की, सेवालाल महाराज की, बोल भवानी की जय। हरिदास करूचू तोन ए मर्यामा। अरे तो जन्म देतो आवछ। जन्म देतो आवछ। हमारो जीवन घडातो आवछ। माई मनक्यारो जीवन जगातो आवछ, जोड लगातो आवछ, सुनतो आवछ। पण आणि तोडच वापस बनातो आवछ। या ई तार महिमा हमेन कळीच कोनी। कोनी काई? अरे तूच घडी दिनी है, तूच जन्म दिनी, आणि तूच बनावची। हे, तारे मंदिरे माये, तुझ्या हुबोचा। हे, तारे मंदिरे माये, याडी वाजणी आईच। ए याडी। हा बा। बणी शक्ती, हा। बणाई शिव। हा, हा। सृष्टीर किती निर्माण। निर्माण। ये सृष्टीन तू घडाईची। हा। अरे तू जन्म दिनी करन हमेन दुनिया देखेन मळीच। मळीच। अरे याडी बाप न रेवेते तो आपण कधी दिया ते? हावनी। आपणेन कतेती सेवा वेती? हो रे। अरे माता पितारी सेवा, हा। म्हणजे ईश्वर सेवा। हावनी, हावनी। ईश्वर कम पडगो। हा। ईश्वर केन लगो, हा। अरे तारच घड्याम देवतन पंढरपूर कसेन आरो? हावनी। काई काम छे? हा। काईच काम छेनी। जेन मातृ सेवा कछ, हा। जेन पितृ सेवा कछ, हा, हा। ई खरो, ई खरो। राम बोलो राम पायवाळो रे, दया बोलो जीव खायवाळो। राम बोलो राम पायवाळो रे, हा, हा। राम बोलो राम पायवाळो रे, हा, हा। हमार माऊली, हमार बंधू, हीरा महाराज को, हा। अरे ये जीवेर परीक्षा करो। कर ले। ये जीवेर जतन करो। हा। चप्पल लेन जावछा। हा। बाबू नीलू। पट पट वजन बताओ। वजाव तो वजाव। हाव रे। गॅरंटी देतो 6 महिना। हा, हा। पण हम 250 रुपया चप्पल लावता तो 4 गोंटा फेरावता। हाव नी। 4 गोंटा गोकाचा। हाव। आणि वो 4 गोंटा गोको तो चप्पलेन, हा। म्हणून जर जीवेन जर गोक, हा। तो ये जीवेर कोनी काई तुलना वच, तुलना। गुरु धनुदास मारू या रोळी। हुई नौका लगावे भारी। ये नावेन धक्को लगायवाळो। राम बोल राम पायवाळो रे। हा, हा। सद्गुरु वाचेन सापडेना सोय, धरावे पाय आधी त्याचे। कर लेलो। जना, हा। साचीच बात खरंच। खरंच। संत बिना उपदेश छेनी। हा। संत बिना उपदेश छेनी। उपदेश छेनी। संत बिना मार्ग छेनी। हा। संत बिना मार्ग छेनी। संत बिना रस्ताही सापडेनी। सापडेनी। गुरु बिना। हा। जेन संत कच। कारण आई जोगन देणगी ज्ञानेश्वर पंडित पवार, इंदुरो चोरा, इंदुर सामुदी 51 रुपया। धन्यवाद। अंजना श्रावण आडे, राहणार घोटी, इंदुर सामुदी 50 रुपया। धन्यवाद। जावाई पुंडलिक राठोड, जमाईच, राहणार दत्तापूर, वा। इंदुर सामुदी 21 रुपया। धन्यवाद। मुक्ताबाई फुलसिंग पवार, राहणार कामटवाडा, इंदुर सामुदी 50 रुपया। वा, वा। प्रेमदास हिरामन पवार, राहणार कामटवाडा, इंदुर सामुदी 21 रुपया। धन्यवाद। प्रकाश रामजी पवार, राहणार कामटवाडा, इंदुर सामुदी 10 रुपया। दीक्षा संतोष राठोड, राहणार कामटवाडा, इंदुर सामुदी 10 रुपया। छेन धन्यवाद। करतानी कच ई जीव चलवो, हा। ई जीव वापस आयवाळो छेनी। छेनी। चार बेटी, तीन बेटा, हा। ये परिवारेन छोडतानी बाप चलगो, हा। डबल बाप मळेवाळो छेनी। मळेनी। बेटान, हा। बेटान कळते बराबर, हा। क मार बापेरो आज निधन वेगो। वेगो। ई कळगो। हा। बेटा, हा। बापेरो निधन वेगो ई कळगो। कळगो। पण बेटीन कळो वा। हा। क मार बाप आज स्वर्गवास वेगो। वेगो। बेटी रोती आई, रोती। अरे। कारण की वेळ कमी छ, हा। शेवटेरो भजन बोलेवाळो आणि मार भजन रजा लेलेवाळो। हा। करतानी बाबा, बेटीन बाप मळेवाळो छेनी, बाल बच्चान बाप मळेवाळो छेनी, हा। नात्या पोतेन दादा मळेवाळो छेनी, छेनी। आणि जे जेन अस्तुरी कच, जेन अर्धांगिनी कच, हा। येन मालक दिखायवाळो छेनी। करतानी ये परिवारे माईती एक जीव आत्मा चलगो, हा। ई डबल घरे माई आयवाळो छेनी, आयवाळो। पान झडी मा पान पडच रे, पान झडच। जगले केसुला मोहचा वीरणिया। हे बापे सारू बेटी धुरे धनी हो। ए भाई, हा। चव्हाण, ए बापू सामुती 51 रुपया देणगी आई, क सासीच बाप जर चलगो, हा, तो बेटान मळेवाळ छेनी, बेटीन मळेवाळ छेनी, आणि अर्धांगिनी कोण काही मालक दिखायवाळ छेनी, ये मुद्दो छ। वा। कारण, हा, आपण संतेर गीता वाचे, हा, आपण सेवा भायार गीता वाचे, हा, आपण आदि मायार गीता वाचे। वा, वा। पण ये आवडा भला परपंच छोडन गो, येर गीता कुण वाचे? कुण वाचे? ई येर परिवारे सारू काही किदो। हा। ई आवडा अंधारे माईती निकळो, भूको तरसो रेताणी बाल बच्चान पोसो। वा, वा। ई गीता खूप मोठ छ, खूप मोठ। करताणी कच, तिन्ही बेटा बेटा तोर मळेवाळो छेनी रे बाप हमेन। आंबारो झाड रे छेनी देन। उदरण छोडो तू आंबलीर झाडेन। थोडा ताळी दीदो हमारी हो, बारे, बारे, बारे। ए हरी। अरे 80 वर्षेती, ये 70 वर्षेती, म जना तार हात पकड नाही। भर मांडवा माई तार लार फरी, वा। सात वेडा नाकी, हा, जेन छोडन चालो, जेन वनवास देरो छी, ई तारो कन अन्याय छ, अन्याय। अन्याय। अरे पर निकला धन, घर आओगे। हा। अरे कब चले परदेसी, हा, घर कब लौटाओगे? हावनी, हावनी। एक गाना छ। गाना छ। हावनी। घर कब लौट आओगे? हा। सुबह पहली गाड़ी से, हा, घर जल्दी आओगे। हावनी, हावनी। कारण कच, हा, जिवंत जर रिदो तो, हा, ए पतिराज, तू ये गाड़ी में जारो छी, हा, पण जल्दी वापस आए। आए, आए। ये गाड़ी वापस जारो छी, पण आज ये घरे माईती पटरी पर रे गाडी रेलवाई छूटगी। हाव रे। पण बाईन ई मालम छ के मार मालक आयेवाळो छेनी, आयेवाळो। कुण दे रोगियारो बाटी खायेन। कुण दे रोगिया बापू पाणी पियेन। मारी राणी ढावलो करन, लार लार फरती ती पाणी लेन। काना तोडी कीदो दोईरी हो, झाले, झाले। जेन तार लार जना आजार पडगो, जना आजारे माई रच, हा, जना बीमारी माई रच, हा, जना म तार लार लार फरी। हाव रे। कनी भडकन? हावनी। कनी? भारत पंडित पवार, इंदूर सामुती 101 रुपया छ, रहीवाळो कामटवाडा। धन्यवाद। इंदूर छोरा छ। छोरा? हा। मोटो? मोटो। अच्छा, अच्छा। ठीक छ। करताणी, हा, जेन मातृसेवा, जेन पितृसेवा कच, हा, बापेर आदे लोक तीन वेळा पॅरालिसिस मारो कच। हा। हमार गुरु माऊलीन, हा, तीन वेळा पॅरालिसिस मारो। वा, वा। पण सेवा किदे करताणी आते धुणे आये। हा। अन जर सेवा न वेवाळ रे, हा, कोनी आयेवाळ। तो कोनी आयेवाळ रे। कोनी, कोनी। जेन सेवा कच। हा। जर सेवा जर किदे, हा।